हाणे उथे आहियूं। हाणे यूनिवर्सिटी हलंदासीं, संगत साथ सां मिलंदासीं। A few moments later. हे साईं यूनिवर्सिटी अची विया, हाणे पेपर स्टार्ट आहे। बसि पेपर इहो क्वेश्चन जे करे वेठा आहियूं। जीअं क्वेश्चन पेपर ईंदो त पेपर स्टार्ट कंदासीं, वरी पोइ ॿाहिरि मिलूं था संगत सां। ठीकु आहे। A few moments later. अरे यूनिवर्सिटी ऑफ सिंध। हे ख़ासि स्टेज जाते हर माण्हू हिते फ़ोटू कढाईंदो आहे, जेको न कढाए हुते माना सिंध यूनिवर्सिटी में न आयो। कैसा लगा मेरा मजाक? हे साम्हूं लाइब्रेरी आया आहियूं, दोस्त खे छॾींदासीं, वेंदो कोटड़ी। हाणे हलूं था, वॉकिंग कयूं था। हा भले, को मसइलो ई न आहे। हाणे हलूं था रस्ते सां सिधो सिधो, दोस्त खे छॾींदासीं, पोइ हिते जी मंदिर हलंदासीं। Wait a minute. Who are you? हे पॉइंट बीठियूं आहिनि साम्हूं, छोकिरा तयार आहिनि घर वञण जे लाइ। पेपर थी वियो आहे, डन थी वियो आहे। पार्टी वाले ने घुटने टेक दिए। मैं नहीं मानता। आहियूं वेटिंग एरिया में, पॉइंट अचे साईं, वरी पोइ वापसी तयारी आहे। हे असांजा दोस्त ॿई प्यारा नमी। वेल डन, वेल डन। हे साईं असां पाण। A few moments later. मंझंदि जी निंड कई, हाणे उथिया आहियूं। सो हाणे दोस्तनि जी ॻाल्हि आई आहे, चांहि पीऊं ॿाहिरि। सो हाणे हलंदासीं ॿाहिरि, चांहि पीअंदासीं। हलो त तव्हांखे ॿाहिरि हलूं था, फाटक ते जाम चलो फाटक। हाणे हींअर त हॉस्टल में वेठा आहियूं, हॉस्टल छोकिरनि जो हे हाल आहे, ॾेखारींदो। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल। हे रूम जो हाल आहे, हे ॾिसो। हे रूम जो आहे, चार्जर हर शइ पिया आहिनि। हे साईं असांजी रूम हॉस्टल जो हाल आहे, छोकिरनि जो। छोकिरियूं छोकिरियूं त वॾो सिंगारींदियूं आहिनि, बाक़ी हाणे असां कोन तव्हांखे वठी हलंदा रेस्टोरेंट ते, चांहि वांहि पीअंदासीं, कोट बोट पायूं। हालति ख़राबु लॻी पई आहे, मुंहुं ॿुधो। हे साईं पुॼी वियासीं असां रेस्टोरेंट। A few moments later. हिते ॾिसो कफ़ील थिया आहियूं। हाणे इंशाल्लाह चांहि जो डोज़ हणंदासीं। सही आहे। सीधे हो जा, ज्यादा मेहनत मत कर, सीधे रे। संगत ऑर्डर कयो। ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। ॾाढो सेटअप सुठो लॻो पियो आहे माशाल्लाह। हाणे ऑर्डर कयो आहे, चांहि अचे थी। A few moments later. ये तो लेटेस्ट न्यूज़ है। चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।